अस्सलाम वालेकुम नाजरीन, मैं हूं अरसलान राजपूत। नाजरीन, दुनिया के सबसे बड़े अस्करी खेल के मैदान में एक ऐसी खबर सामने आई जो पूरे मशरिक़ वुस्ता और दुनिया की ताकतों को झंझोड़ के रख सकती है। रूस ने ईरान को जदीद तरीन MiG-29 जंगी त्यारे, खतरनाक R-77M हवा से हवा मार करने वाले मिसाइल जो 200 किलोमीटर तक दुश्मन को निशाना बना सकते हैं और S-400 एयर डिफेंस सिस्टम फराम कर दिए हैं। यह सिर्फ हथियारों की फरामी नहीं बल्कि खित्ते में ताकत के तवाज़न को यकसर बदलने वाला कदम है। अगर आप जानना चाहते हैं कि यह फैसला किस तरह इसराइल, अमेरिका, सऊदी अरब और हत्ता के पूरी दुनिया के लिए एक नया दौर शुरू कर सकता है, तो वीडियो को आखिर तक देखिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए और अपनी राय कमेंट्स में ज़रूर दीजिए ताकि हम इस अहम तरीन मौजू पर एक बड़ी बहस शुरू कर सकें। नाजरीन, अब रूस ने ईरान को जदीद हथियार क्यों फराम किए? ये सवाल हर जहन में गर्दिश कर रहा है। रूस इस वक्त यूक्रेन जंग में मगरब के दबाव में है। नेटो इसके खिलाफ खड़ा है और अमेरिका की पॉलिसी साफ जाहिर करती है कि वो रूस को आलमी सतह पर तनहा करना चाहते हैं। ऐसे में ईरान के साथ दिफाई तावन बढ़ाना रूस के लिए एक स्ट्रेटेजिक चाल है। ईरान ने सिर्फ मशरिक़ वुस्ता में एक बड़ी ताकत है बल्कि इसराइल और अमेरिका के खिलाफ खुलकर खड़ा होने वाला मुल्क है। रूस को एक ऐसा इत्तेहादी चाहिए था जो मैदान में अमली किरदार अदा करे और मशरिक़ वुस्ता में उसके मफादात का मुहाफिज बन सके। नाजरीन, ईरान के लिए MiG-29 की क्या अहमियत है? ईरान की फ़िज़ाइया गुज़िश्ता कई दहाइयों से पुराने अमरीकी F-14 और F-4 तैयारों पर इन्हिसार कर रही थी। पाबंदियों के बायस ईरान जदीद तैयारे खरीद नहीं सका। अब जब रूस ने उसे MiG-29 की बड़ी खेप फराम की है तो ईरान की फ़िज़ाइया को पहली बार ऐसा एहसास होगा कि वह खित्ते में फ़िज़ाई जंग लड़ने के काबिल है। ये तैयारे अपनी रफ्तार, परवाज़ की बुलंदी और जदीद रेडार टेक्नोलॉजी के बायस इसराइली F-16 और F-35 को भी चैलेंज कर सकते हैं। R-77M मिसाइल इसराइल के लिए कितना बड़ा ख़तरा है? ये मिसाइल 200 किलोमीटर तक हदफ को निशाना बना सकते हैं। इसराइल का सबसे बड़ा इन्हिसार अपनी फ़िज़ाई बरतरी पर है। अगर ईरान के पास ऐसे मिसाइल मौजूद हैं जो इसराइली तैयारों को फासले से ही निशाना बना सकते हैं तो ये इसराइल की पूरी स्ट्रेटजी को नाकाम बना देता है। अब इसराइल अपनी फ़िज़ाइया को ईरान के ऊपर या हत्ता के शाम और लबनान के महाज पर भी खुले दिल से इस्तेमाल नहीं कर पाएगा। S-400 ईरान को किस तरह नाकाबिल शिकस्त बना सकता है? S-400 दुनिया का सबसे बेहतरीन एयर डिफेंस सिस्टम माना जाता है। यह एक साथ 80 हदफ को ट्रैक कर सकता है और 40 हदफ को मार गिरा सकता है। इसकी रेंज 400 किलोमीटर है। ईरान के पास अगर यह सिस्टम मौजूद हो तो इसराइल या अमेरिका का कोई भी जंगी जहाज ईरान की फ़िज़ाई हदूद में आसानी से दाखिल नहीं हो सकेगा। यह सिर्फ दिफाई निज़ाम नहीं बल्कि एक नफ्सियाती हथियार है जो दुश्मन को हमले से पहले ही खौफजदा कर देता है। अब इस फैसले पर इसराइल का रद्द-ए-अमल क्या होगा? इसराइल के लिए यह सूरत हाल नाकाबिल बर्दाश्त है। वो हमेशा ईरान को फौजी लिहाज से कमज़ोर रखना चाहता था। अब जब ईरान के पास जदीद हथियारे और दिफाई निज़ाम मौजूद हैं तो इसराइल को अपनी पॉलिसी पर नज़रसानी करनी पड़ेगी। इम्कान है कि इसराइल अमेरिका पर दबाव डालेगा कि ईरान पर मज़ीद सख्त पाबंदियां लगाई जाएं या फिर इसराइल खुद किसी बड़ी फौजी कार्रवाई की तरफ बढ़ सकता है। नाजरीन, अमेरिका इस सूरत हाल को किस तरह देख रहा है? अमेरिका के लिए यह एक डरावना ख्वाब है। उसने हमेशा कोशिश की है कि रूस और ईरान को अलग अलग रखा जाए, लेकिन अब ये दोनों ममालिक एक दूसरे के करीब आ चुके हैं। अमेरिका जानता है कि अगर ईरान मजबूत होता है तो उसके इत्तेहादी सऊदी अरब, मुत्तहिदा अरब अमारात और इसराइल को ख़तरा लाहक हो जाएगा। इसलिए अमेरिका या तो खुफिया ऑपरेशंस के ज़रिए ईरान को कमज़ोर करने की कोशिश करेगा या फिर उसे मुज़ाकरात की मेज़ पर लाने की पॉलिसी इख्तियार करेगा। नाजरीन, अब ईरान की दाखिली सियासत पर इसका क्या असर होगा? ईरान के अवाम हमेशा मगरबी पाबंदियों और आलमी तन्हाई का शिकार रहे हैं, लेकिन अब यह खबर ईरानी अवाम के लिए एक खुशखबरी है। वो देखेंगे कि उनका मुल्क
عالمی سطح پر ایک بڑی طاقت کے طور پر ابھر رہا ہے۔ اس سے ایرانی حکومت کو عوامی حمایت ملے گی اور وہ زیادہ اعتماد کے ساتھ اپنے علاقائی پالیسی کو آگے بڑھانے کی کوشش کرے گی۔ سعودی عرب اور ایران کے تعلقات تاریخی طور پر کشیدہ رہے، اگرچہ حالیہ دنوں میں دونوں ممالک نے تعلقات بحال کیے، لیکن سعودی عرب جانتا ہے کہ ایران کے پاس اتنی بڑی فوجی طاقت ہونا خطے میں اس کی قیادت کے لیے خطرہ بن سکتا ہے۔ سعودی عرب کے لیے یہ لازمی ہوگا کہ وہ یا تو امریکہ اور اسرائیل کے ساتھ زیادہ قریبی تعاون کرے یا پھر چین اور روس کے ساتھ توازن قائم کرے۔ اب کیا یہ فیصلہ ایک نئے بلاک کی تشکیل کی طرف اشارہ کرتا ہے؟ تو ناظرین، جی ہاں، دنیا اس وقت دو حصوں میں تقسیم ہو رہی ہے، ایک طرف امریکہ، یورپ اور ان کے اتحادی، تو دوسری طرف روس، چین، ایران جیسے ممالک۔ روس کا ایران کو جدید ہتھیار دینا اس بات کی علامت ہے کہ ایک نیا عسکری اتحاد وجود میں آ رہا ہے جو مغرب کی بالادستی کو چیلنج کر رہا ہے۔ ناظرین، اس فیصلے سے شام اور لبنان میں کیا تبدیلی آئے گی؟ ایران پہلے ہی شام اور مزاحمتی تنظیم کو سپورٹ کر رہا ہے، اور اگر ایران کے پاس جدید طیارے اور دفاعی نظام آ گئے تو وہ شام میں اپنی موجودگی کو مزید مضبوط کرے گا۔ اس کا مطلب یہ ہے کہ اسرائیل کے لیے شام پر فضائی حملے کرنا تقریباً ناممکن ہو جائے گا۔ مزاحمتی تنظیم بھی زیادہ اعتماد کے ساتھ اسرائیل کے خلاف کھڑی ہو سکے گی۔ اور اب عالمی سطح پر کیا رد عمل متوقع ہے اس اعلان کے بعد؟ یورپی ممالک اس صورتحال سے پریشان ہیں، وہ نہیں چاہتے کہ مشرق وسطیٰ میں ایک نئی جنگ شروع ہو۔ چین اس فیصلے کو خوش آمدید کہے گا کیونکہ اس سے امریکہ کمزور ہوگا، ترکی ایک مشکل پوزیشن میں ہوگا کیونکہ وہ نیٹو کا رکن ہے، لیکن روس اور ایران کے ساتھ اس کے تعلقات بھی موجود ہیں۔ ناظرین، اب کیا یہ فیصلہ ایران کو جوہری ہتھیار کی طرف دھکیل سکتا ہے؟ ایران کے پاس پہلے ہی ایٹمی پروگرام ہے اور مغرب کو شک ہے کہ وہ ایٹمی ہتھیار بنانے کی کوشش کر رہا ہے۔ اگر ایران کو فضائیہ اور دفاعی نظام میں اتنی بڑی طاقت مل جاتی ہے تو امکان ہے کہ وہ اپنے جوہری پروگرام کو اور بھی زیادہ تیز کر دے، کیونکہ اب اسے لگے گا کہ اس کا ملک بیرونی حملے سے محفوظ ہے۔ اب ناظرین، کیا دنیا ایک بڑی جنگ کے دہانے پر ہے؟ یہ سوال سب سے اہم ہے کہ اگر اسرائیل نے ایران کے خلاف براہ راست دوبارہ فوجی کارروائی کی تو یہ جنگ صرف ایران اور اسرائیل تک محدود نہیں رہے گی۔ امریکہ، روس اور دیگر بڑی طاقتیں بھی اس میں شامل ہو جائیں گی، اور یہ ممکن ہے کہ یہ تیسری عالمی جنگ کی شکل اختیار کر جائے۔ ناظرین، یہ وہ صورتحال ہے جو آنے والے دنوں میں دنیا کا نقشہ بدل سکتی ہے۔ روس اور ایران کا یہ اتحاد ایک نئے دور کی شروعات ہے۔ کیا آپ سمجھتے ہیں کہ ایران اس طاقت کو سمجھداری سے استعمال کرے گا یا پھر یہ فیصلہ ایک نئی عالمی جنگ کی بنیاد ڈالے گا؟ اپنی رائے کمنٹس میں ضرور دیجیے گا۔ اگر ویڈیو پسند آئی ہو تو لائک اور سبسکرائب کریں چینل کو، اور بیل آئیکن کو دبائیے تاکہ آپ کو ہماری تازہ ترین ویڈیوز سب سے پہلے مل سکیں۔ ملتے ہیں اگلی ویڈیو میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔